शुभ मान के जय जीशु। मैं प्रचारक ललित का संत मदर तेरेसा सेवाश्रम रउरे मन देखे परात हमार छोट आश्रम के पवित्र स्थान जे कि हमार पवित्र वेदी कहिल। ये हमार आश्रम के मेन स्थान है कि जहाँ कम से कम दिन भर 12 घंटा तक यहाँ प्रार्थना चलेल और यही हमारे ईश्वर के गुण महिमा आराधना करेल है। हमार जे कि दर्शन भवन कहल जल के पवित्र स्थान मानिला, जैसे परमेश्वर मूसा नबी के कही रहे जहाँ ठहराए सो पवित्र स्थान के कही के। तो ये रकम हमरे पूरी आश्रम परिवार इस जगह के पवित्रता मनात ही और हमरे एखन रउरे मन के पवित्रता जगह के देखाए के गोटे रउरे मन के सामने गोटे नया गीत लेके आए ही और ये गीत के रउरे मन के बीच में रखे खो जाती, कारण कि गीत रउरे मन के सचेतन के बारे है कि हमरे मन जाना थी एखन मिशनरी आदि मन कि हमार कलीसिया हमारे एक एक परिवार से गोटे कलीसिया शुरू होवेल और वो कलीसिया में हमरे पांच और प्रचार मन के चलाए के लेकिन जिम्मेदारी देविल। तो एक पांच होते हुए मंडली में वो पांच अपन कर्तव्य के कैसे निभाते है वो खुद अपने जानेल, वो अपने अपन धर्म के बारे जाना थे, फिर भी वो धर्म के एक एक बेर पीछे करके वो अपन स्वार्थ लगिन वो पांच काम करेला। बहुत सारे ऐसे पंच मन है कि एक पंच के गलती के चलते पूरी मंडली को माने हाहाकार मच जाए, कारण कि ऐसा भी है कि वो सिरनी मन के मन उकरैन और बेच देवेन और हाड़ी दारू पी देवेन लुका छिपा से, लेकिन परमेश्वर जाना था सब कुछ जानेन, हमरे जहाँ भी लुका लुके नहीं पड़ा। और ऐसा भी पांच प्रचार है जी कि मंडली में जेखन वचनदास स्नान चाहे शादी चिट्ठी मंगात हैं सेखन मन मुर्गी चेंगना हाड़ी दारू नाटात हैं। तो यीशु क्रिस्त के पवित्र ग्रंथ में कोनो ठे नहीं कही है कि ऐसे करवा और खाबा कही के, वो तो हमार स्वार्थ लगिन हमारे शरीर के खुश करे के लगिन हमरे के खोजाती इगो तो हमार लेकिन गोटे आधारम है के। तो ई प्रकार के हमारे कलीसिया में हमरे मन शुरुआत करके जीवन बिताती, तो ऐसे काम के देख के परमेश्वर एखन हमारे ऊपर बहुत क्रोध आहे नाराज आहे और यह नाराज के चलते ही एखन शायद ईश्वर हमरे मन के कोरोना वायरस से मरत हैं चेत में आवे के लगिन और पूरा दुनिया के लॉकडाउन कर चुकी है और मन खुद घरे रह के एखन जाना थी लॉकडाउन में। तो सेका लगिन हमरे अपन अपन कर्तव्य जो है ओके सही ढंग से जब दिन निभाए नहीं जनाब और ओके खिलवाड़ करब तो परमेश्वर के क्रोध जरूर आवी। जैसे लोट के पेरिया में आए रहे नुआस के पेरिया में आए रहे और ईश्वर कोनो मन के मने उपाय ले जलाए और धांस कर लाए, लोट में समय में गंधक और आग के वर्षा लाई, नुआस के पेरिया में 40 दिन रात पानी के भेजलाए और धांस कर लाई। तो ये प्रकार के हमरे के चेत एकला दी है कि कोरोना वायरस के माध्यम से हमरे मन अपन अपन पाद के जे करा थी ओके क्यों खिलवाड़ करा थी, हमरे तो धर्म में राजनीति के ढुकाई देवा थी। पांच प्रचार है हमरे मन एखन सोचल कि मैं मंडली के बहुत बड़ा राजा है को कही के, पांच भी सोचल मैं गाँव के एक बहुत बड़ा पांच को कही के, ये हमारे लेकिन अन्याय है कि हमरे कुछ ना लगी, हमरे सिर्फ माटी के पुतला है कि हमारे में कटी सांस है ओके हमरे के देखे का है, हमें तो हमारे स्वार्थ लेकिन कमाई खो जाती। तो सेका लेकिन ये सब अन्याय की ईश्वर बर्दाश्त नहीं करे ना। साथ साथ मैं पुरोहित भाई मन के हूँ माप चाहून, ऐसे ऐसे एक पुरोहित मन है जे कि मन शराब पी के मिसा करत है, एक पुरोहित शराब के पिए के द्वारा पूरा डायसिस के पुरोहित मन के बदनाम हो जाएला, पुरोहित गौड़ा के बदनाम हो गए। जैसे एक आलू जब बस्ता में सही रहे तो सराल आलू गोटा बस्ता के आलू के माने शुरुआत देवेला सेंट माने वासना दे देवेल। तो हे रकम एक पुरोहित जब शराब निकल गलक शराबी पुरोहित तो पूरी डायसिस के पुरोहित मन के बदनाम होवेल। साथ साथ हमारे जे गड़ेरिया है डायसिस के बिशप स्वामी मन जे चलात हैं वो मन यदि अच्छा से नहीं चला पाए डायसिस के अपन लेकिन स्वार्थ लेकिन काम कर पाए तो पूरी डायसिस के विश्वासी मन बदनाम करें कि बिशप ठीक ना के कही के। तो यही प्रकार के हमरे देखा थी एखन दुनिया में पाँच से ले के पुरोहित प्रचार हमार cardinal bishop art bishop मना है जे पोप मना है सब मन के हमरे के सोचे के गोटे एखन ईश्वर योजना दी है, सोचे के गोटे हमरे के समय दी है, हमरे के एखन हमारी योजना के देखे का है आगे के योजना के बनाए के है और हमरे मन के सोचे का है एखन सचेतन होए के है और हमरे मन के अपने के अपन जे पाद है का हमरे मन पाही वो ईश्वर के योजना से पाही, हमरे हमारी इच्छा से नहीं पावे। ईश्वर दया कर लाए और हमरे मन के एक पुरोहित बना लाए, पांच प्रचारक बना लाए, बिशप बना लाए, कार्डिनल बना लाए, रेक्टर बना लाए, प्रोविंशियल बना लाए, सुपरियार बना लाए, ये सब गोटे गोटे पाद है हमरे मन जे कि हमरे अपन अपन पाद के अच्छा से निभाए नहीं जाना थी। तो शायद परमेश्वर है दुख में हमारे है देख के दुख में वो शायद नाराज हो के हमरे मन के चेतावे में एखन इस समय लॉकडाउन कही रहे। एक साथ में मैं और भी हमारे मिशनरी भाई मन के कहे खोजन जे मन नौकरी सर्विस करा थी कोई भी डिपार्टमेंट हो, एखन देखा थी हमारे पंचायत लेल वार्ड मेंबर, सरपंच समिति, नायक सरपंच मन है, इमन अपन अपन कर्तव्य के अच्छा से निभाए के नहीं पड़त है। जे कि हमारे थाना लेल पुलिस मन रहत है, इंस्पेक्टर एसपी मन रहत है, तहसीलदार मन तहसील ऑफिस में रहत है, फॉरेस्ट डिपार्टमेंट जे कि वन विभाग है उलेल भी आहे, फॉरेस्टर मन भी और छोटे छोटे जे अपन पद में हिने डिस्ट्रिक्ट में आहे, कलेक्टर हैं, ये सब एमएलए हैं, जे हमारे एमपी हैं और जे कि प्राइम मिनिस्टर हमार मोदी है, जे उके उके देखा तो ये प्रकार के सब मन अपन अपन गोटे काम में जब पा ही सरकार में सरकार बनी तो हमरे मन यदि अच्छा से उके काम नहीं निभाए पारब। हमरे सोचिल कि हमरे जेखन पद मिल जाल, हमरे अपने आप के बहुत बार सोचिल, घमंड सोचिल और हमरे अपन स्वार्थ लगिन कमाए खोजिल। तो इस सब के हमरे के सचेतन करे के लगिन ईश्वर मौका दी हैं। तो है विश्वास लेके हमरे मन रौरे मन के है सचेतन लगिन है गीत के लेके आई। यदि गावे में गीत गलती हो जाए तो माफ़ करब और अच्छा है होले लाइक मारा के और आदि मन ठिन पहुँचा के, जेकर द्वारा सब दुनिया के विश्वासी मन जानो। और जे जे मन नौकरी भी कराती हमारे क्रिश्चियन हो, हिंदू हो, उमन रौरे मन जे जे पाद के बाही अच्छा से काम निभाओ। कारण कि एक दुनिया पूरा पूरी देखा फोल राजनीति से भर गलक, लांच ले जाने वाला मन भर गल, जे कि अपन पॉकेट में सुखल पैसा नहीं होले काम नहीं बजाते। कारण कि मैं भी हुआ गोटे गोटे भोक्त भोगी है, जब हॉस्पिटल गलो पैसा नहीं मारलो, हमार छुआ मन के डॉक्टर नर्स मन नहीं छुलाई, कोनो ऑफिस गलो कोनो काम बजाए के लेकिन पैसा खोजला, जब पैसा मारलो तो काम बजला। तो इस सब के परमेश्वर तो नहीं सिखाए, कोई धर्म ग्रंथ में लिखल ना के, कोई बाइबल में लिखल ना के, कुरान में लिखल ना के, कोई भागवत गीता रामायण में लिखल ना के, लेकिन हमरे मन इस सब काम के क्यों करा थी? और ये काम के वजह से परमेश्वर कोरोना वायरस से मरा थे हमरे के। यदि एखन वो एक डंडा के रूप में आए, यदि एकर मार से हूँ रौरे मन सीधा नहीं हुआ थी, आने वाला पीढ़ी में रौरे मन के बहुत माने कष्ट पड़ी, आने वाला पीढ़ी लेकिन रौरे मन के बहुत माने सचेतन होई के जीवन बिताए पड़ी। और आने वाला पीढ़ी के ना सोचू जे मैं वो पीढ़ी में रहबो कह के, तो एखने है सचेतन हुई जब हमरे मन तो परमेश्वर हमारे ऊपर दया करबाई और हमरे जे जे पाद पाई के हमरे के बदलाए कही, जे भी हमरे करा थी के बदलाए के दया और क्षमा के दिखाए के है। यीशु क्रिस्त जे कही हैं क्षमा के दाता है कहीं, दया के दाता है कहीं, उके हमरे के सोचे के है। यीशु क्रिस्त कोनो ठिन जब मिशनरी काम कर लाए, रौरे मन सुई नहीं कि कोनो ठिन घुस ले जाए, जे आदमी मन के चंगा कर लाए, मुराल मन के जिया लाए, अशुद्ध आत्मा मन के निकला लाए, वो कोनो ठिन लिखा लगे। यदि चाहिए रहता है यीशु क्रिस्त कही रहता है मुके 10,000 दवा, 20,000 दवा, मैं चंगा करबो जियाबो कही रहता है, लेकिन यीशु क्रिस्त तो नहीं कहला कोनो ठिन ऐसन मुके पैसा दवा मैं आदमी मन के अशुद्ध आत्मा के निकलाबो, चंगा करबो, जियाबो मुराल के कही के। लेकिन हमारे तो अपन स्वार्थ लगिन, हमार जे कि शरीर के खुश लगिन कमाए खोजिला, तो ये काम के छोड़ू मोर कहना। ये काम कराती होले आने वाला पीढ़ी ना सोचू जे अच्छा बनी के, आने वाला पीढ़ी के अच्छा बनाए कहे वाले है कि हमार समय जागृत होए के लगिन। तो है सचेतन के नाम से गोटे गीत ले के आई हमरे, ये गीत रौरे मन के कहा थे देखो तो आपने को, माने तो अपने के देख ले, तोर जीवन के ढूंढ ले कैसे तो जीवन बितातीस और यीशु संगे तो कैसे जिया थी, एकरे बारे ये गीत के रौरे मन के सामने हमरे रखा थी। गावे में गलती है होले माफ़ करब। तो हमार गीत के हमरे शुरू करिल और यह हमार महापवित्र स्थान के आश्रम कर जहाँ गरीब अनाथ और हैंडीकैप और विधवा मन के सेवा चलाते रौरे मन की पवित्र स्थान के वेदी के खिलाफ मैं वीडियो में दिखवाता हूँ। और रौरे मन के यदि देखे के खोजा थे और देखा थी और इच्छा लगी तो एक दिन रौरे मन इस जगह में आके रौरे मन ईश्वर के दर्शन भी करे परब। धन्यवाद। हमारे गीत शुरू हुआ थे। देखो तुम अपने को, तुम अपने को प्रभु में कैसे हो, अपने को ढूंढो तो अपने को प्रभु में कैसे हो, करते हो कैसे चाल चलते हो, कैसे चाल चलते हो, विनती प्रार्थना करते हो, कैसे चाल चलते हो, कैसे चाल चलते हो, देखो तो आपने को ढूंढो। गिर जा। जाते हो कैसे चाल चलते हो, कैसे चाल चलते हो, गिर जा। जाते हो कैसे चाल चलते हो, कैसे चाल चलते हो। तो अपने को ढूंढो, तो अपने को प्रभु में कैसे हो। तो अपने को ढूंढो, तो अपने को प्रभु में कैसे हो। सेवा काम चलते हो कैसे चाल चलते हो, कैसे चाल चलते हो, सेवा काम चलते हो कैसे चाल चलते हो, कैसे चाल चलते हो। तो अपने को ढूंढो, तो अपने को प्रभु में कैसे हो। देखो तो अपने को ढूंढो, तो अपने को प्रभु में कैसे हो। जाते हो कैसे चाल चलते हो, कैसे चाल चलते हो, करिश्माई जाते हो कैसे चाल चलते हो, कैसे चाल चलते हो। देखो तो अपने को ढूंढो, तो अपने को कैसे में कैसे हो। देखो तो अपने को ढूंढो, तो अपने को प्रभु में कैसे हो। जाते हो कैसे चाल चलते हो, कैसे चाल चलते हो, हमार रहे गीत हमार आश्रम से। यदि रौरे मन के गलती हो जाए गावे में तो रौरे मन के दास संग जोड़ के माफ मंगा थी। और यदि रौरे मन के सुंदर लगे गीत गो तो रौरे मन लाइक मारा और दूसरा माटी के भेजा। और यदि गावे में कोनो भी जगह में हमार गलती हो जाए गावे में, कारण कि हमरे मन उतना बुद्धिजीवी ना लगी, कारण कि कोई भी आयो के पेट से भी सीख के नहीं आवेल, तो हमरे छोट मोट आदमी भी है कि और काहे के में सही तरह गावे में गलती है तो माफ़ करब। और जे रौरे मन देखली जे दृश्य आईगो हमार आश्रम के के जे कि पवित्र स्थान में आगे से रौरे मन के बता लो। और यहाँ रौरे मन के जब देखा थे आवे के इच्छा लगा थे तो रौरे मन एक बार समय खोज के हमार छोटा आश्रम में आए के ईश्वर के दर्शन करे परब। और यहाँ जब सहारा अनाथ हैंडीकेप और विधवा मन के सेवा चला थे, यदि रौरे मन के यहाँ एक अनाथ छुआ चाहे गरीब छुआ के भी एक मुठा भोजन खिया के मन लगाते तो रौरे मन के नंबर दवाल जा है, रौरे मन नंबर से जोगाजोग करब। कारण कि मदर तेरेसा कई हैं मैं तो हजार आदमी मन के खियालो पिंधालो जतेन लो, लेकिन तोहरे यदि एक क्षण भूखा के भी एक मुठा यदि भोजन खियावा उकर से बड़ा पुण्य कम ना के कही है। तो सेका लेकिन रौरे मन जे कमाती के ईश्वर क्यों खियाए कहे, हमार स्वार्थ लगे निकला कमाए ना के, कारण कि ईश्वर हूँ भूखे हैं, वो तो कही है मैं भूखा हूँ मुझे खियाओ, मैं प्यासा हूँ मुझे पिलाओ कही है। सेका लगी रौरे मन एक भी गरीब से गरीब छुआ के एक दिन के यदि भोजन देवा थी तो रौरे मन के पुण्य काम के रौरे मन अनुभव करे परब। तो सेका लगिन रौरे मन के यदि इच्छा लगी यहाँ जे हाँ गरीब अनाथ और हैंडीकैप और विधवा मन के यदि एक मुठा किया हो जाती तो रौरे मन नंबर देवाल जा है, वो नंबर से रौरे मन जोगाजोग करे परब। चाहे मैं लास्ट में रौरे मन के नंबर दे देवा तो लिखूँ 9938287263 और एक बार 9938287263, इन नंबर में रौरे मन जोगाजोग करे परब। धन्यवाद। शुभ मन के जे यूट्यूब में देख ली। जय जिस और thank you.